होरमारिन जय धरम। नीम होरमार कोड़ेम रअदर हन, एन हूँ कोड़ेम रअदन। और अक्कुन नीम एरा लगदर यूट्यूब चैनल नू ये पहान पुजार और पैनभरा जे बअनर आर एकासे है कि एड़पा एड़पा दूरा दूरा है कि रासी पानी और ये है कि पुरखुसी नन्नर। आ कार्यक्रम नू एका एकासे नेग मनी आ चीजन नीम एरा लग्गर रअदर। ये कार्यक्रम है कि बिल्कुल है कि पारंपरिक व्यवस्था ही तहत रई। और यह है कि पहान पुजार गहिन है कि इमता बअनर, इसुक मखनर और सिंदरी टीका चिअनर, आ कार्यक्रम मन्नी बढ़िया से एरा लगदर। इन्ने लेखा रिवाज है कि कुँड़ुख़ समाज नू रई, आ चीजन नीम एरा लग्गर रअदर। रिवाज बहुत ही सुंदर रई, बहुत ही पारंपरिक रई। अपन पुरखा ती ई चीजन नन्ते बरआ लगी। एरा लगदर है कि एकासे इमता लगनर पहान पुजार और पैनभरा जे रअनर, आरिन एकासे इमता लगनर, एकासे अछत छिटनर, एकासे आरिन सम्मानित नना लगनर। आ चीजन नीम एरा लगदर, अक्कुन है कि सिंदरी टीका मनो, एरा लगदर, एकासे ये कार्यक्रम चलआ लगी। ई चीजन गौर से एरा कि नम्है समाज नू है कि एकासे कार्यक्रम चलआ। बहुत सुंदर ही रिवाज रई। ये कार्यक्रम है कि दूरा दूरा है कि नम्है जे अद्दी गही जे रासी पानी मनी, जे पूँप मनी, आद अरसी काली, तब है कि एड़पा ता मालिकर, एड़पा ता सदस्यर एकासे स्वागत नन्नर, आरिन एकासे सम्मानित नन्नर, आ चीजन नीम एरा लगदर। ये हिके फुलखुसी उल्ला, फुलखुसी जे कि नौ पूँप मनी, ये नम्है ख़द्दी गही परब मनी, ये ख़द्दी गही परब नू है कि जब ख़द्दी पूजा मनी काली, तेकर बाद दूसरा उल्ला है कि ये रासी पानी और फुलखुसी, पूँपन और है कि रासी पानी दूरा दूरा हर एड़पा नू खटना पड़ाली, जे कि नम्है एड़पा दूरन उर्मिन हर तरह से पवित्र मनी। तो फुलखुसी एन्दरा एन्दरा जे ख़क्खरई पहान द्वारा आ चीजन नीम एरा लगदर। एन्दरा एन्दरा ख़क्खरई एरा। नौर पूँप या सरई पूँप बअनर। आद रई और रासी पानी एका एकासे कार्यक्रम चलरआ ली। एरा, एका इतना सुंदर रिवाज रई। ये पद्दा पद्दा, ये टोला पड़ा ता, एकासे रिवाज रई। आ चीजन नीम एरा लगदर। यह है कि होरमा पहान पुजार और पैनभरा जे पद्दन ता मालिकर मन्नर, आरिन एकासे इमता बअनर, एकासे सेवा नन्नर, आ चीजन नीम एरा लगदर। हर एड़पा ती बरनर और है कि आर ही फेट नोड़नर और पूरे गतर नू इमता बअनर पहान पुजार पैनभरा तीनों झरे, चाइरो झरे आ कार्यक्रम जे है एरा लगदर। रिवाज जे एरा लगदर, बहुत ही सुंदर रिवाज रई। नम्है पहान जे कि पद्दन ता मालिकर मन्नर आर ही सम्मान एकासे मनी आ कार्यक्रम नीम एरा लगदर। अक्कुन है कि फेड नोड़रा लगी आ कार्यक्रम नीम एरा लगदर। एकासे रिवाज रई कुँड़ुख़ समाज नू आ चीजन नीम एरा लगदर। सेवा नना हो नैगा अयो, ओ चाला बड़ानू पड़ाके राई। ए पूजा नना हो नैगा अयो, ओ चाला बड़ानू पड़ाके। पाड़ा केरा। सेवा नना ओ नैगा अयो, ओ चाला पाड़ा नू पाड़ा केरा। कितना सुंदर रिवाज रई, आ चीजन नीम एरा लगदर। ये कुही पाट, जम्बू टोला कुही पाट, टिप्पा टोला कुही पाट, महुआ टोला और कुही पाट, बंका टोला और ये ढोढ़ा टिप्पा बअनर। आ टोलन ता रिवाज हिके, आ टोलन ता जो है कि कार्यक्रम हिके, एरा लगदर पहान पुजार और जे है पनभरा हिकनर, पद्दन ता मालिकर हिकनर, पद्दन ख़ोंड़ने वाला मालिकर हिकनर। आरिन है कि एकासे सत्कार नना लगनर, आ चीजन नीम एरा लगदर। कितना सुंदर रिवाज रई ये कुँड़ुख़ समाज नू, आ चीजन नीम एरा लगदर। एड़पा ती है कि बारी बारी से बरआ लगनर और पहान पुजार और जे पनभरा हिकनर आरिन एमतआ लक्कर रअनर। एरा लक्कर रअदर नीम, एकासे कार्यक्रम मनी, पहान पुजार और जे पनभरा हिकनर, जे कि पद्दन ता मालिकर हिकनर, पद्दन ख़ोंड़ने वाला मालिकर हिकनर, जे भी पद्दन दुख तकलीफ, जे भी पद्दन ता विकास मन्नर, अदी ही जे सिरजन बिरजन, अदी ही जे विकास गाथा लिखने वाला हिकनर पहान, नम्है पद्दन ता पहानर। आर ही जे आदर सत्कार मना लगी, ये इन्ना ख़द्दी उल्ला नू आ चीजन नीम एरा लक्कर। एकासे आरिन है कि अच्छत तिहित ती छिटका लक्कर रअनर, आरिन है कि सिंदूर टीका चिआ लक्कर रअनर, आरिन है कि नलपा लक्कर रअनर, और आरिन एमतआ लक्कर रअनर। आ कार्यक्रम नीम एरा लक्कर रअनर। कार्यक्रम एरा कितना सुंदर रिवाज रई कुँड़ुख़ समाज नू। ई समाज, कुँड़ुख़ समाज ता रिवाज इन्ना एरा लक्कर रअदर। ख़द्दी परब नू एकासे मनी आ कार्यक्रम नीम एरा लक्कर रअदर। चैनुम चैनुम नैगा अयो भला बेलर लेखा बेंजेरा लगदय, भला बेलर लेखा बेंजेरा लगदय। चैनुम चैनुम नैगा अयो भला बेलर लेखा बेंजेरा लगदय, भला बेलर लेखा बेंजेरा लगदय। चैनुम चैनुम नैगा अयो भला बेलर लेखा बेंजेरा लगदय, भला बेलर लेखा बेंजेरा लगदय। बंजारा हूँ मल्ला, गुंडा हूँ मल्ला बलन एन्देर बेसे, ए ससुर एरका मलोन बलन एन्देर बेसे, ससुर एरका। बंजारा हूँ मल्ला, गुंडा हूँ मल्ला बलन एन्देर बेसे, ससुर एरका मलोन बलन एन्देर बेसे, ससुर एरका। चिआ चम्पा मोती निंग्है बला। चिआ चम्पा मोती निंग्है बला एन्देर बेसे, ससुर एरका मलोन बलन एन्देर बेसे, ससुर एरका। चिआ चम्पा मोती निंग्है बलन एन्देर बेसे, ससुर एरका मलोन बलन एन्देर बेसे, ससुर एरका। चिआ चम्पा मोती निंग्है बलन एन्देर बेसे, ससुर एरका मलोन बलन एन्देर बेसे, ससुर एरका। बंजारा हूँ मल्ला, गुंडा हूँ मल्ला बलन एन्देर बेसे, ए ससुर एरका मलोन बलन एन्देर बेसे, ससुर एरका। हाँ, डंडी गा बहुत सुंदर मेंजकर अक्कुन, अक्कुन है कि पहान पुजार और जे पइनभरा बअनर आरिन केतना सुंदर ती सम्मानित नना लक्कर रअनर, ऐसन पद्दन ता है कि जे रिवाज रई आ तरीका ती। और पुनः फिर एन ओन्टे डंडी तेंगा लगदन निम्है सामने। चारा या रे बन चारा या बला बैसाला रे निमा कोडा। अड़े बला बैसाला रे निमा कोडाड़। चारा या रे बन चारा या बला बैसाला रे निमा कोना। अड़े बला बैसाला रे निमा कोडाड़। चारा या रे बन चारा या बला बैसाला रे निमा कोडा। अरे बला बैसाला रे निमा कोडा रे। डारी ना डोले, पातई ना डोले, बला बैसाला रे, ए निमा कोडा। अरे बला बैसाला रे, निमा कोडा। सुंदर रिवाज नीम एरा लगदर। अक्कुन कोही पाट ता धरती नू है कि पहान पुजार और पैनभैरा जे रअनर, जे पद्दा ख़ो पद्दा हर दुख तकलीफ नू है कि पद्दन ता चीजन, पद्दन ता दुखन है कि चेड़नर, कुमनर और पद्दन बछाबअनर, एन्ने लेखा रिवाज रई नम्है कुँड़ुख़ समाज नू। आ चीजन नीम एरा लगदर। एरा लगदर एकासे है कि रिवाज निभाबआ लगी रअनर। जोगनी लेखा। एकासे आदर सत्कार मना लगी, आ चीजन बहुत गौर से एरा लगदर। बागा जोगने लेखा लौकरते बराला। आगियो बागा जोगने लेखा लौकरते बराला। बागा जोगने लेखा लौकरनम बराला। अगदियो बागा जोगने लेखा लौकरनम बराला। अगदे इसरे पूंपन मेंजरकी पेलो बागा जोगने लेखा लौकरनम बराला। गदियो बागा जोगने लेखा लौकरनम बराला। गदी इसरे पूंपन मेंजरकी भला बागा जोगने लेखा लौकरनम बराला। अगियो बागा जोगने लेखा लौकरनम बराला। गदी इसरे पूंपन मेंजरकी भला बागा जोगने लेखा लौकरनम बराला। गदियो बागा जोगने लेखा लौकरनम बराला। लेखा लौकर नुम बरा लगदी। एरा लगदर, ये जे कार्यक्रम मनाली फुलखुसी ही, और इया रासी पानी है कि चाला टोंका ता या चाला आयो गही ये आशीर्वाद रई अदिन दूरा दूरा हर एड़पा नू खट्टा लक्कर रअनर, आ कार्यक्रम नीम एरा लक्कर रअदर। कितना सुंदर रिवाज रई नम्है कुँड़ुख़ समाज नू, आ चीजन नीम बहुत ध्यान से एरा लगदर। संगे संगे डंडी हूँ मंजा, रिझरंग हुरमी मंजा, आ कार्यक्रम नीम बहुत सुंदर ढंग से ईरकर। तो ई वीडियोन एरा गे निमन बहुत बहुत धन्यवाद। एरा एकासे है कि फुलखुसी नू है कि एकासे एन्देर रासी अलग पुनः फिर दोबारा एरा है कि या करे फूल और मानता चाला आयो ही रासी जे रई अदिन एड़पा दुरा एकासे पवित्र ननी तेल के है कि होरमा एड़पा नू खट्टना पड़ा रई, होरमा एड़पा नू आ रिवाज नीम एरा लगदर। कार्यक्रम है कि कितना सुंदर रई, आ कार्यक्रम नीम एरा लगदर। ओके, बहुत ईरकर नीम तो थोड़ा सी निमन बहुत बहुत धन्यवाद ई वीडियो एरा गे। तो फिर पुनः जय धर्मे, होरमारिन निमन जय धर्मे।